मन्नै ऐसा ज्ञान सिखा दे, कोए गावणिया गा दे। ओ गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे, कोए गावणिया गा दे। ओ गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे, कोए गावणिया गा दे। गुरु जी, मन्नै ऐसा ज्ञान सिखा दे, कोई गावणिया ए गा दे। ये तो थी भाई टेक। पहले नंबर से प्रश्न शुरू होते हैं। कैसे, क्या दर्शा भला? भाई बेमाता की मात बता दे। बेमाता की मात बता दे। बेमाता की मात बता दे, सास बता दे गोरां की, शिव शंकर का गुरु बता, फिर बात करूंगा औरां की। फिर अष्टभुजा किसकी पुत्री, जिन्नै करी सहायता ओ चोरां की, उस साधु का नाम बता, जिन्नै करी सवारी मोरां की। उस साधु का नाम बता, जिन्नै करी सवारी मोरां की। ओ जो पाणी में आग लगा दे, कोए गावणिया ए गा दे। ओ गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे, कोए गावणिया ए गा दे। बेमाता की मात बता दे, तू बेमाता की मात बता दे, सास बता दे गोरां की, शिव शंकर का गुरु बता, फिर बात करूंगा औरां की। अष्टभुजा किसकी पुत्री थी, जिन्नै करी सहायता चोरां की, और उस साधु का नाम बता, जिन्नै करी सवारी मोरां की। हो जो पाणी में आग लगा दे, कोई गावणिया ए गा दे। क्या लिखा दूसरे नंबर पर? भाई बाप के ब्याह में बण्या बिचोला। बाप के ब्याह में बण्या बिचोला। बाप के ब्याह में बण्या बिचोला, वो लड़का कित आया? राक्षस का भेष देवता, कुण से युग जीवन आया? अन धन के भंडार भरे थे, वो छींटा नहीं भूखा ठाया। जग परलो में कसर कड़े, जब पीवण नै ना जल पाया। जग परलो में पीवण नै ना जल पाया। हो जो बेल धर्म की ला दे, कोए गावणिया ए गा दे। गुरु जी, ऐसा ज्ञान सिखा दे, कोए गावणिया ए गा दे। गुरु जी, ऐसा जब पहलवान मैदान में हो अर एक और पहलवान दूसरा बैठा, उसके कुश्ती लड़ने की जी में होगी। कलाकार स्टेज पे गाता हो, दूसरे कलाकार नै स्वाद आ जाता हो, मान सम्मान करता है। ओहो। पंजाब से आई, पंजाब से आई हमारी डांसर दीपिका जी, इस रागनी पर खुश होकर 200 रुपए देती, जोरदार तालियां बजाइए। बार बार धन्यवाद। और हमारे NDJ cassette company, NDJ cassette company, उनके मालिक जी 100 रुपए से हमारा मान सम्मान करते, जोरदार तालियां बजाइए। और ये 100 रुपए मनवीर भाटी जी शिवम साउंड से धन्यवाद करते हैं। साउंड मास्टर जी का बहुत अच्छा साउंड है, बार बार धन्यवाद, धन्यवाद। देखिए, दूसरे नंबर पर ये पूछ्या, मास्टर जी सुना, बाप के ब्याह में बण्या बिचोला। हमारी पृथ्वी के ऊपर ऐसे ऐसे काम होए हैं कि लड़का अपने पिता की शादी में बिचोला बन गया। बाप के ब्याह में बण्या बिचोला, वो लड़का कित आया, कर राक्षस का भेष देवता, कौन से युग जीमण आया, अन्न धन के भंडार भरे थे, छिक्या नहीं भूखा ठाया, और जग परलो में कसर कड़े, जब पीवण नै ना जल पाया। हो जो बेल धर्म की ला दे, कोई गावणिया है गा दे। क्या लिखा तीसरे नंबर वाला? उस लड़के का नाम बता दे, उस लड़के का नाम बता दे, उस लड़के का नाम बता, जो ना माता के पेट पड़्या, मात पिता ना संग के साथी, बेमाता नै नहीं घड़्या। ओ जन्म हो तेरे करी लड़ाई, ना कोई सम्मुख होया खड़्या। जय जयकार होण लागी रे जग में, देवलोक में जिक्र छिड़्या। जय जयकार होण लागी जग में, देवलोक में जिक्र छिड़्या। ओ मेरे मन का भरम मिटा दे कोई गावणिया ए गा दे। ऐसा लगा ना सका दे कोई गावणिया ए गा दे। हमारे बुजुर्ग बैठे स्टेज के ऊपर, हमारे बुजुर्ग, हमारे ताऊ जी यहाँ भी बैठे हैं। बूढ़े माणस एक बात कहा करें, अगर हम खेत नै नहीं बावांगे, खेत में बीज नहीं गेरांगे तो फसल किस तरह होगी, पौधा किस तरह होगा? लेकिन दादा नै चिंता में गेर दिए। उस लड़के का नाम बता जो ना माता के पेट पड़्या, अपणी माँ के गर्भ से होया ए नहीं। भाई, उस लड़के का नाम बता जो ना माता के पेट पड़्या, मात पिता ना संग के साथी, बेमाता नै नहीं घड़्या। जन्म होते करी लड़ाई, ना कोई सम्मुख होया खड़्या। जय जयकार होण लागी जग में, जब देवलोक में जिक्र छिड़्या। ओ मेरे मन का भरम मिटा दे, कोई गावणिया है गा दे। गा दे। सजनो, इस भजन की तीन कली एक साइड में, आखिरी कली एक साइड में। चौथे नंबर पर पंडित जी ने ये पूछा, वो लड़की कौन थी जिस लड़की के साथ ये घटना घटी? उस लड़की का नाम पूछा। क्या पूछा भला?